खट्टा मट्टा नहीं। कहाँ खट्टा रही रे? देखा रहे नानी ला भारी कटहल कटहल के हाँसे। कैसे हो? नानी अपन बहिनी के ओकर वीडियो देख के भारी खुश हो गई, एकदम कटहल के। अब्बड़ दिन बाद देखा अपन दीदी ले सी। अब्बड़ दिन में देखे हैं। मया में इमोशनल हो गई नानी है। हो गई। तो कब तक में बन जाही अभी? हैं? कब तक में बन जाही? हाँ, जल्दी गल जाथे रे वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप सब मन के मोर प्यारा सा यूट्यूब चैनल चले संडे ब्लॉग में। और मोर आज के नया ब्लॉग, आज के संडे में आप सब झन ला कोने। तो संगवारी हो, अभी मैं सो के उठ गए हूँ और मैं, हाँ, जैसे कि मोर दिनचर्या के हिसाब से पानी चालू करत, पानी भरत रहे हूँ, ठीक है। लेकिन आज पानी आने नहीं आते यार, पता नहीं बहुत देर हो गई, पानी आने एकदम इसने चुड़ुक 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 फिर बोहात हे। तभी मैं यहाँ संगवारी अभी चाय अपन गरम करत हूँ, तरफ बहुत ज़्यादा हो गया, बंद कर देता हूँ। संगवारी चाय मोर हो गई गरम, तो पीहूँ। और बेचारी मोर महतारी अभी काम में जात हे यार, ठीक है, तो ओकरे सेती ह अभी बैठे हे, खाना वाना खावत हवे, देखो। मोर बेचारी महतारी यार सुबह सुबह सुत के उठथे, ठीक है, सुत के उठथे, ओकर बाद जल्दी से काम वाम करथे, घर के कुछ काम, है ना, खाना वाना बनैला। अउ वीडियो तो अभी नहीं देखे हो तो देख लूहू, काबर कि भालू तो हमर गाँव चल दिसे, ओकर मम्मी भी चल दिसे, तो अभी माँ बस हे, माँ काम करथे घर के, जन ठीक, खाना वाना बनाथे, ओकर बाद माँ काम में भी जाथे, तो वही वजह से अब ओकर बाद घर में कोई नहीं रहे यार, तो दिन में वही वजह से मैं वीडियो नहीं बना पाऊँ। काखा बनाऊँ, एके झन में, एके झन मैं कुछ कुछ करत हूँ, तो पढ़ूँ लिखूँ, ये तो मोबाइल चलाऊँ, मैं तो सो जाऊँ, बस यही चलथे मोर। तो पहले मैं चाय पी लेता हूँ, फिर ओकर बाद देखा तो पानी आत कि नहीं आत, तो पानी भरूँ, ठीक है। तो यार वो आजकल आप मन के जो है रिस्पॉन्स अच्छा नहीं आत, ठीक है, प्यार दुलार नहीं देते बने के, तब प्यार दुलार देव ना भाई, एक आध ठन में दे देव भाई के मया दे देव, ओकर बाद बाकी मन में तो मन देते नहीं हो, प्यार नहीं दिखाते हो, तब फिर संगवारी हो थोड़ा सपोर्ट वपोर्ट करे यार, व्यूज वगैरह कम आथे, ठीक है। तो यार अगर आप मन अच्छा से व्यूज लाहू है ना, मोला अच्छा से व्यूज दो, रिस्पॉन्स दो वीडियो में, तो फिर महू अच्छा अच्छा वीडियो लाते हैं यार, मोटिवेट हो। तो ऐसे में का कम होथे ना, फिर तहाँ फिर आदमी सोचल धर लेथे यार का कमी है, ये तो कुछ कमी हावे वीडियो में, तेला बताओ फिर, ठीक है, मैं नहीं बोलूँ तो अगर कुछ कमी हुई ही ना, तेला आप मन बताओ तो फिर मैं सुधार करूँ जी, ताकि अच्छा अच्छा आप मन ला वीडियो ला सकूँ, है ना, दे सकूँ। तो माँ चिल्लात पानी भर करके, तो मैं पहले जात हूँ पानी भर लेता हूँ। संगवारी देखो, ये है भर चुके हे, तेला हटा लेथों मैं ह, एकदम नीचे हटा पानी दिखात हूँ अपन, ठीक है। संगवारी हो देख सकते हो यार कि आज पानी कैसे एकदम चुरुक चुरुक आत हवे, नीचे बोहात हे यार। आधा घंटा हो गया आज इसने आत हवे, तो आज पानी तो नहीं बंद हो जाही तइसे लगथे, तो आज बोरिंग चलाए लगही। अब हमर माँ आज फाइनली खाना ना खा लिस हाबे, देख सकते हो टेंटे पापा ही तो भाई। तो चलो कोई बात नहीं, नहीं आते यार, तो पापा ही तो भरी बोलत हे, मैं चलाते हैं, लेकिन मोला चले में दिक्कत होथे फिर भी। रोज के ही सब पूरा वीडियो में इसने बोल देते हैं, सॉरी। तो चलो मैं चाय वाय ढाल लेता हूँ पहले अपन बर, फिर चाय नाश्ता करहूँ, ओकर बाद फिर आज के दिन के ऊपर कार्यक्रम आगे बढ़ाबो। संडे है, कुछ काट के मजा आई। संगवारी हो देखो, ये हरे मोर चाय, ठीक है। अब ओकर बाद नाश्ता में का है, आप मन ला मैं दिखात हूँ, ठीक है। चाय गिर के कटोरी में भी ढारे हूँ। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे छत्तीसगढ़ के एकदम फेवरेट, फेवरेट तो नहीं कहूँ, मतलब है, फिर भी वो हवे, कोनो कोनो मन कही कोनो चीला रोटी पसंद है कही, कोनो कुछ पसंद है कही, तो है सब चीज़ फेवरेट है। मस्त चीला रोटी है, खपुर्री रोटी, अंगाकर रोटी, वहू है, आहू है छत्तीसगढ़ के। संगवारी एकर मन के खाए के मजा तो बहुत आथे, आप मन ला पता होही। तो मैं वो निकाल लेता हूँ बिन के। और मैं सच बताऊँ, मोला न इसने जरहा जरहा मन बढ़िया लगथे ये दे। इसने मन आप मन ला कौन सा वाला अच्छा लगथे ते बताओ, ठीक है, कमेंट करके। संगवारी हो देखो, अभी हरे संगवारी हो छत्तीसगढ़ के हमर मुठिया रोटी, जेकर आन बान अउ शान सब छत्तीसगढ़िया मन जानथे। संगवारी हो देखो, मैं नाश्ता करत रहूँ, ठीक है, चल मोर माँ बुला दिस, काबर पता है, फोटो खिंचावा के, अपन फोटो खिंचाऊँ, काहे ताना खींचबे से बुला दिस हूँ। तो चलो कर फोटो खींच लेता हूँ पहले मैं फूल, फूल के पास है। संगवारी हो देखो, मैं आ गया अपन नानी घर, अउ यहाँ तो पूरा एकदम हरे ही चलत हे, चटनी डलई चलत हे भारी। एक कोर मन लहे करत हे नमक डाल के, अउ का चटनी है? अटर्रा के। तो संगवारी हो देखो, ओह नींबू नो हरे, ओह अटर्रा हरे। अटर्रा के चटनी डालत, देखो अटर्रा हरे ओह। हाँ, खड़े ही का। अबे पेड़ संगवारी हो देखो कर अटर्रा के। मैं दिखा देता हूँ आप मन ला। देखो अटर्रा कितना फरे फरे हावे, हावे। अब ए? हाँ। तो संगवारी, मैं डॉक्टर करा रहा ना, तो अभी आत आत इहाँ घुसे हूँ, तो देखे हूँ मन पूरा चटनी वटनी डालत रहिस हे। तो जैसे कि कल के वीडियो में बना रहे हैं ना, और नोनी वाला मैं छोड़े बस चढ़ा के रहूँ, तो छोड़े के रहूँ। तो जो नानी देखे नहीं वीडियो में, ते हो बड़ी नानी हरे, एकर बड़े बहिनी हरे हो, अबे ओकर छोटे बहिनी हरे। तो एकरे करावर रथे, डर्राथे नोनी। हिल बतात रहा मैं एकर बहिनी ला, तोर करावे, ओकर बहिनी, तोर बहिनी करावे डर्राथे वैसे ही। मैं चटनी डालत अभी, तो डालही ठीक है, तब तक एला ना एकर वीडियो देखा देथों एकर बहिनी। ना वो वीडियो देखबे ना। अब्बड़ दिन होगे देखे नहीं हो बहिनी, लेसी कहते अपन दीदी ला। तो कहाँ देखे हैं? तो संगवारी देखो, जब तक मैं वीडियो दिखा रहा हूँ, नानी ला भारी कटहल कटहल के हाँसे। कैसे हो? नानी अपन बहिनी को अगर वीडियो देख के भारी खुश हो गए, एकदम कटहल के। अब्बड़ दिन बाद देखा पर दीदी ला ऐसी। हाँ, अब्बड़ दिन में देखे हैं। बढ़िया लगी है? हैं? बिहाव के देखे हैं, अरे। बढ़िया लगी तो देखे दो। देख रहे नहीं? यहूँ की कहते रहे, वहाँ ये कौ जवैया रहे। मया में इमोशनल होगी नानी है। हो गए। मंगल के दिन जाते हैं, काटो ओकरा कहे, चल जाबो। तो देख के बेचारी को ओकर आँखी में आंसू आ गए। रात भर रहिबो, जाबो ना। हाँ, हाँ। मंगल के दिन देखबे, हाँ। तीनों झन जाबो, रात तक रहिबो। एक जुआले चल देबो। मैं भैया काली फोन कर दूँ, मंगल का आबो या के के। अचानक से जाबो कना। तो संगवारी हो देखो, हमन जब तक मैं वीडियो दिखात रहे नानी ला, तब तक नाना ह चार ला दे चटनी डाल डलिस हे। अब ओकर ऊपर कोरू ला पूरा डालत हे। हमू मन ला कहिस यार, त हमर घर तो नहीं डालिस, नहीं डालिस कथे ना। भेजे था एक डब्बा, फिर खाऊ का नहीं खाऊ। अबे मोर नानी के घर हे, छोटा सा प्यारा सा। ये, एमे कमती। कब तक में बन जाही अभी? हैं? कब तक में बन जाही? हाँ, जल्दी गल जाथे रे, वो दिन 2 हफ्ता होइस हो, भेजे हन तुम्हार घर चटनी। ऐसे का? ये पाका सेती। एकर ही कुरखा में मजा आथे, लेकिन इसने मतलब। याद अलग रखे हम मिलाऊं, वो खर वाले। ऐसे का? ये दे। वो खाए बर हरे अलग। तो ज्यादा होही नहीं, कुर होही दे। एकर तो बड़कना इही में डाल दूंगा। चटनी के अलग हाँ। खाए दो, ये कम लागे। मिर्चा। वो खर ला नहीं खा सके। तो एकर चटनी भी जो बन के हो गए तैयार फाइनली। अब एक 4-5 दिन में गल जी का था, ओकर बाद खाए बर आहू, ओकर सेती नहीं खा सकूँ, सारा बेटा के सेती। खट्टा मट्टा नहीं? कहाँ खट्टा रही रे? करे है? वही में गल ही हो जल्दी। मस्त और डालो लागे। नमक। हैं? डालबे डालबे, मस्त लागे, लेकिन करू बरोबर लागे तो। नमक मत डाले, मैं डाल। करू है? मेथी डाला। तो जैसे ये आया हमारा बड़ करू लग गए। तोला डाले इसका वो खट्टा वाला है नहीं? कहाँ खट्टा रे? खट्टा पे हाथ दे हरे रे। अच्छा। ये है। दे देन ता। खाए बर। खट्टा डालूंगे। मिलाबे त करू नहीं लागे ना। और मिलाबे त हम तो नहीं लागे का, करू भाग दी, बड़ करू लागे सो। गाड़ी देखो, हम कुर ल पूरा हे करे के बाद मस्त खोवत हावे, तब एकदम मस्त अच्छा तरह से मिक्स हो जाइए पूरा। चटनी एकदम मस्त गजब लगही फिर। अब ये मोर बर जोरन जोरत हे नानी। ये खर वाले ना मीठा। कौन हो? रख दे, रख। ते भी बन गे संगवारी। चलो संगवारी, ये देख ठनो जोरन में जोरा है। सब्जी दे हावे मोला, तो सब्जी धर के जात हो। अब नाना कब तक, नाना टाइम नहीं कहाथे, त नाना कहाँ जाई? नाना धौराभाटा जाहूँ कहाथे बैठक में। तब हम भी चलबो अपन घर, हम भी जाबो, खाबो पीबो और सुतबो।